न तीर से न तलवार से, तीर न तीर से न तलवार से, पूरा ये दुनिया बनल बाबा विश्वकर्मा के। बाबा विश्वकर्मा के महिमा बाबा विश्वकर्मा के महिमा महान बाटे। बाबा विश्वकर्मा के महिमा महान बाटे। बाबा विश्वकर्मा के महिमा महान बाटे। कि हमार फोटो एडिटर अजय पाल भैया कि हमार फोटो एडिटर अजय पाल भैया पहने के देख के हरा रंग के दुपट्टा महुआ वाला लइकन के डोलक टाइम कि तहर देख के है हरा रंग के दुपट्टा हमारा महुआ के लइकन के डोलता इमा ऐसे किस स्कूलों पे हरा दुपट्टा पहन के मत जाए करे जा न तो हमारा अजय पाल भैया के तू कहियो उड़ा दे। तोहरे से प्यार हो